भइल बारा दुख रे मिले के बात सुन के रही बारा खुश रे गेला पर हुआ हमारा भइल बारा दुख रे कितनो हम बोल हईनी लेकिन तहियो न देला गेली तो काम न भेला गेली तो काम न भेला कितनो हम बोल हईनी लेकिन तहियो न देला गेली तो काम न भेला गेली तो काम न भेला सोचली कि जाइते मात्र पांजा में पकड़ी उठावा में ओठ सटा के चुम्मा चाटी करी जागल रहे जोश बस में रहे ना खरगोश रही ओही में बदहोश बात टाल देलक गेली तो कम न भेलक गेली तो कम न भेलक भीतरे भीतर हमरा खीस बड़ी बरल कितनो पोलहनी लेकिन तबाहु न करल रीतिक विकास अब नइखे सुनायास परवेश के बड़ी उधो खार देलक गेली तो कम न भेलक गेली तो कम न भेलक मिले के बात सुन के रही बारा खुश रे गेला पर हुआ हमारा भइल बारा दुख रे कितनो हम बोल हईनी लेकिन तहियो न देला गेली तो काम न भेला गेली तो काम न भेला कितनो हम बोल हईनी लेकिन तहियो न देला गेली तो काम न भेला गेली तो काम न भेला प्रीतम रिकॉर्डिंग स्टूडियो दलपुर।